अस्सलाम वालेकुम। हैंडमेड कार्ड सीरीज़ जे सिलसिले में मां तव्हां सां कुछ कार्ड शेयर कर चुकी आहियां। हैंडमेड कार्ड सीरीज़ जो मैंने शुरू की हुई है उसके सिलसिले में मैं आपके साथ कुछ कार्ड्स शेयर कर चुकी हूँ और आज फिर हम एक कार्ड बना रहे हैं। सबसे पहले ये प्लेन कार्ड है, ये सादो कार्ड है, प्लेन, ठीक है। हिन जे मथा मूं कलर्ड पेपर लगाया हुआ, इसके ऊपर मैंने कलर्ड पेपर लगाया है। इस एक पे गाजरें बनी हुई हैं, एक पे खरगोश है, ठीक है। हिकिड़े ते गजरूं ठहियल आहिनि, हिकिड़े ते खरगोश सेहड़ ठहियल आहिनि, रेबिट्स। त हूअं त ही ईस्टर जे सिलसिले जो आहे, पर असां हिन प्रिंट खे पंहिंजे तौर ते इस्तेमालु करे सघूं था, ठीकु आहे। त ही 2 पीस पेपर जा मूं हिन ते चिंबड़ाया आहिनि ऐं हिन मां जेके बाक़ी पीसिस बचियल आहिनि उहे मां हिते रखी चुकी आहियां। सभिनी खां पहिरियों अच्छा ही हिकिड़ो मां अहिड़ो कार्ड ठाहियो आहे, उहो तव्हांखे ॾेखारियुमि हाणे। ही ॾिसो, सेम इहो ई कार्ड असां अॼु ठाहियूं था, ठीकु आहे। त ही 2 पीस पेपर जा हणण खां पोइ हिन जे जेके ॻंढ आहे, जोड़ आहे, हिन ते मां रिबिन हणंदसि। जोड़ पे हम रिबिन लगाएंगे। ये मेरे पास रिबिन है। अच्छा, इसलिए मैं ये रेड रिबिन ले रही हूँ कि ये ग्रीन था कट आउट लकड़ी का, तो ये ग्रीन डॉट्स वाली मेरे पास रिबिन थी और इसके साथ इसमें येलो ये था रैबिट मेरे पास, तो येलो इत्तेफाक से रिबिन भी है। अब जो है इसमें मैं रैबिट लगाऊंगी वो है रेड कलर का। ये है, इस पे मैं कटआउट लगाऊंगी लकड़ी का, लेकिन मेरे पास डॉट्स वाली रेड रिबिन नहीं है, तो मैं ये हार्ट्स वाली रेड रिबिन इस पे यूज़ कर रही हूँ, ठीक है। तो ही हाणे मां मुंहिंजो रैबिट रेड आहे त मां रिबिन भी रेड कलर जी इस्तेमालु कंदसि। यह रिबिन मां एतिरी खणा थी, ये इतनी रिबिन में लूँगी जो कार्ड से थोड़ी सी बड़ी हो और इसके जोड़ पे आ जाए। कार्ड जे साइज़ जी रिबिन खणंदमि ऐं थोड़ी ॿिन्ही पासनि खां वधाईंदमि त जीअं हिन जे ॻंढ ते या पूरी अचे ऐं वधियल पासा जेके आहिनि असां उहे पासे खां मोड़े छॾींदासीं, ठीकु आहे। हाणे हिन खे मां ग्लू सां हिन ते हणी थी वञा। हाणे रिबिन हिन ते लगाई आहे, रिबिन लगा दी है मैंने, और ये जो बढ़े हुए इसके हिस्से इस पर भी मैंने थोड़ा थोड़ा ग्लू लगा दिया है, ठीकु आहे। जेके असांजा वधियल हिस्सा आहिनि थोड़ा, इन्हनि खे अंदरे पासे मोड़े इन्हनि ते असां हल्की ग्लू हणी इन्हनि खे चिंबड़ाईंदासीं। हाणे ही पेपर खयों आहे, हिन ते मां हणंदसि रैबिट, तो जीअं नुमायां थी बीहे। ये पेपर का पीस लिया है, इस पर रैबिट लगाना है, लेकिन ये तो पतला पेपर है, इसलिए मैं इसको थोड़ा मोटा करने के लिए इस शीट पे लगा रही हूँ कि ही थुलो थी वञे, थोड़ो सख़्तु थींदो त मुड़ंदो न, चिबो न थींदो। इन लाइ मां हिन सख़्तु थोड़े पाठे जी शीट ते हणां थी। हिनखे ग्लू लॻाईंदासीं पोयां ऐं पोइ असां हिनखे इन पाठे ते चिमड़ाईंदासीं, ठीकु आहे। हाणे इन ईअं करण सां ही कागज़ जेको आहे थोड़ो सख़्तु थी वेंदो त ही जल्दी सां चिबो न थींदो। हिनखे हाणे असां कटिंग कयूं था। कटिंग बिल्कुलु ईअं कंदासीं जो पेपर नज़र न अचे, पेपर नहीं नज़र आना चाहिए, क्योंकि हम वो जो नीचे वाला है गत्ता वो हम नहीं दिखाना चाह रहे। कोई बॉर्डर नहीं छोड़ना, कुछ नहीं करना, ठीक है। ये हिन जी प्रॉपर कटिंग थी वई। ऐं हाणे हिन खे थोड़ो उभारण लाइ ही पेपर आहे थुल्हो, परफ्यूम जी पैकिंग मां निकितल या अहिड़े टाइप जो कोई भी तव्हां वटि हुजे। थांवनि जी पैकिंग मां निकिरंदो आहे, बर्तन की पैकिंग में से निकलता है, ये परफ्यूम की पैकिंग में से निकला है। तो ये थोड़ा सा मैं इसकी बैक पे लगाऊंगी और फिर इसको इस कार्ड पे चिपका दूंगी। ये ॾिसो, ही हिन कार्ड ते मूं लगाया ऐं थोड़ो थोड़ो उभरियल पे लगे। वहीं वैसे ही ये कटआउट जो है लकड़ी का है, थोड़ा सा उभरा हुआ है, लेकिन फिर भी इसको थोड़ा सा ऊंचा दिखाने के लिए, उठाने के लिए पीछे से ये पेपर लगा दिया। अब ये जो है पीस हम इस कार्ड पे लगाएंगे, तो उसको लगाने के लिए भी इसके नीचे मैं ये पेपर ज़रूर लगाऊंगी। ये जो पोया ये 3 पीसेस मैंने इसके पीछे लगा दिए, किसी भी तरह से लगा दें ताकि ये जो है वो नीचे न दिखे। हाणे असां हिनखे हिन कार्ड ते चिमड़ाईंदासीं। इससे फ़र्क नहीं पड़ता। यहाँ पे मैंने नीचे लगाया है रैबिट, इधर मैं ऊपर लगा रही हूँ, ठीक है। ऐं ही लगी वियो असांजो। हाणे असां हिन ते कोई मैसेज लिखंदासीं। इस पे मैंने लिखा हुआ है हेलो, हिन ते हेलो लिखियल आहे, त असां हिन ते भी हेलो लिखूं था। ईअं इन जे लाइ सभिनी खां पहिरियों असांखे प्लेन पेपर जो पीस खपंदो। थोड़ा सा हमें प्लेन पेपर चाहिए वाइट, उस पर हम ये वर्ड लिखेंगे पेंसिल से, फिर इसको डार्क करेंगे पेन से या मार्कर से, ठीक है।
ही पेपर जो पीस खयो आहे हिन ते असां लिखंदासीं पेंसिल सां पहिरियों हेलो। पेंसिल से पहले इसलिए लिखते हैं कि अगर कोई गड़बड़ हो गलत हो जाए तो उसको हम मिटा सकें। जब आप देखें कि वो अच्छी तरह से परफेक्ट लिखा है तो फिर ऊपर पेन के साथ उसको डार्क कर दें। ही लिखजी वियो, ठीक है। हाँ ही वरी सन्नो कागज़ है, पतला सा पेपर है, तो इसको भी हम एक थिक पेपर पे लगाएंगे। ये ब्लैक पे मैं इसको लगाती हूँ, ठीक है, ताकि थोड़ा सा मोटा हो जाए और जल्दी से ख़राब ना हो। ब्लैक पेपर ते ब्लैक कार्ड शीट ते मूं हिनखे हयो आहे। हाणे असां ईअं हिन जी कटिंग कंदासीं जो हिन जी चौधारी हिकिड़ो ब्लैक कलर जो बॉर्डर ठही पए। इसको इस तरह से काट लेंगे चारों तरफ से, बड़ा पीस अलग कर देंगे और ऐसे काटेंगे कि ये चारों तरफ से एक बॉर्डर सा बन जाए। अब इसको भी लगाने के लिए इसके नीचे फिर हम ये पेपर लगाएंगे ताकि ये थोड़ा सा उभरा हुआ लगे। ये इन सां ख़ूबसूरती ईंदी आहे। ईअं त तव्हां डायरेक्ट अगर हिन पेपर जे बग़ैर भी हणो तॾहिं लॻी त वेंदो, पर हिन सां थोड़ो सुहिणो लॻंदो आहे, थोड़ो लुक सुठो ईंदो आहे, अच्छा सा लुक आता है, एक स्टाइलिश लगता है। ही लॻी वियो। हाणे हिन उभरियल हिस्सनि ते हल्की हल्की ग्लू, हाणे असां हिनखे कार्ड ते हणंदासीं। ॾिसो ये कंप्लीट थी हो। अच्छा, इस पे देखिए कि मैंने वही रिबन पे ही ये रैबिट लगाया ऊपर, उसी जगह पे ही मैंने उसी लेवल पे मैंने हेलो का वर्ड लगाया है, लेकिन यहाँ मैंने साइड पे लगा दिया, यहाँ इसको मैंने ऊपर कर दिया। तो वही चीज़ें हैं, थोड़ा सा रद्दो बदल करके हम उसको चेंज कर सकते हैं, इसमें कोई हर्ज नहीं। साॻी शइ आहे, उनखे मूं हेठि मथे करे डिफरेंट टाइप सां हयो आहे त थोड़ो ॿियो पियो लॻे। तो ही कार्ड मुंहिंजो रेडी आहे। मूंखे उमेदु आहे तव्हांखे ज़रूरु वणियो हूंदो, ऐं अगरि दिलि चाहे त तव्हां हिते थोड़ा नग कुछ डेकोरेट करे सघो था हिननि खे, ठीकु आहे। सो इंशाल्लाह वरी कंहिं ॿी वीडियो सां वरी मिलंदासीं। हमेशह चवंदी आहियां प्यार सां कमु कयो, प्यार सां कमु जो नतीजो ॾाढो सुठो हूंदो आहे, उनजो लुक ॾाढो सुठो हूंदो आहे। अगर आपको ये वीडियो अच्छी लगी हो तो लाइक करें, शेयर करें, कमेंट करें, ऐं थी सके तो चैनल सब्सक्राइब कयो। ज़िंदगी रही त अञा घणो कुझु मां तव्हां सां शेयर कंदसि, ठीकु आहे न। ऐं अल्लाह तव्हांखे ख़ुशि रखे। हमेशह चवां थी पंहिंजे ॿोलीअ सां प्यार कयो, पंहिंजे टाइम जो सही इस्तेमालु कयो, ऐं कमु हमेशह प्यार सां कयो। प्यार सां कयल कमु ख़ूबसूरत हूंदो आहे। इंशाल्लाह वरी कंहिं ॿी वीडियो सां मिलंदासीं। तेसिताईं इजाज़त ॾियो। अल्लाह वाहे।